जेन जेन जानत हो अउ पहचानत हो, बताहू का चीज़ के हरे, ठीक है, जो कि ये वाला गमला में लगे रहिसे। और ये 2 साल के फल है, 2 साल। हमर महादेव घाट नंदिया, बहुत सारा खूबसूरत खूबसूरत से नाव भी चलत है, ठीक है। और वो रहा लक्ष्मण झूला, बढ़िया। तो चलो हमन आगे बढ़थन। गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हरे 1 जनवरी, तो जम्मो संगवारी मन ला नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई हो। तो संगवारी हो, आज भी मैं छत में हूँ और सुबह के 10 बजत हे, तो सब झन ला प्यार भरा गुड मॉर्निंग। कैसे हो संगवारी हो? आशा करत हूँ सब स्वस्थ और मस्त हो। तो अभी छत में बैठे हूँ, धूप लेवत मस्त, और रात में बहुत ज़्यादा लेट हो गइस, तो सो गए रहे, सोए नहीं पाहा, तो अभी उठे संगवारी हो, आज लेट हो गए। और गौटनिन जी आ चुके हैं। अरे, आओ गौटनिन जी, नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई हो। गाड़ा गाड़ा बधाई हो। आप कहाँ कहाँ घूमे फिरे जा हते, सब कमेंट करके बताहू संगवारी हो। हो का? हमन तो घरे में भी हाबन दे। चिकावत हो सूरज के। तो गौटनिन जी कहाँ कहाँ घूमे ल जात हो, तेला बताहू कमेंट में कहात हे। तो संगवारी हो, अ ते कहाँ जात हस, ते बता संगवारी मन ला, कहाँ जात हस घूमे बर? भैया जी लेगी तभे जाबो हमन। तो भैया जी अभी नहीं लेग सके, ठीक है। तो संगवारी हो, अभी मोला कुछ कुछ काम करना है, आज घर में हों तो गौटनिन जी थोड़ा से खातू ला है, यूरिया खातू, ये वाला, ये दे, और कैंची ला ले है, और वो खोदे के, जो कि ये टमाटर ला यही करहूँ। वैसे तो ये खत्म हो चुके हैं पूरा, मतलब फल फूली के। अब एक बार ट्राई करना है मोला कि ये मैं कुछ खातू माटी चेंज करके देखत हूँ, अगर अच्छा से उल्हो दिही तो। और वैसे करीबन एमे 1.5 से 2 किलो टमाटर ले चुके हैं। कैसे हो? 1.5-2 किलो खा नहीं एक पेड़ में। तो यही ला थोड़ा से मतलब माटी वाटी चेंज करहूँ, और ये जतका है थोड़ा सूखे उखे वाला कटिंग करके देखहूँ, और देखथन अगर फिर से खिल जही, वो कहीं नवा फसल देथे तो। तो चलो संगवारी हो, उधर थोड़ा से काम करथन, और बाकी तो ठीक ठाक है। और मिर्ची लगा रहे हैं तो मिर्ची में फल एक ठोक लग चुके हैं, तो प्यारा से, बहुत ही प्यारा से, ठीक है। ये अंगूर बस नहीं फरिस, ठीक है संगवारी हो। और गौटनिन जी एती बर काका सन गोठियात, और ये रहा मझली वाली बहुरिया संगवारी हो, सीढ़िया ल बाहरत, बहुत गांव घूम के आए हैं। अरे, ऐसा। और बहुरिया, नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई हो, झाड़ू मारत हस। संगवारी मन ला घलो नया साल के खुशी का। तो संगवारी मन ला घलो गाड़ा गाड़ा बधाई हो कहा संगवारी हो, मझली बहुरिया रानी है, ठीक है। हाँ। कैसे दिखत हे का, मुंह कान फूल गे संगवारी हो, गाँव आए हे ते। आए हे बैठे, गाँव जावे तही फायदा है, खवई पीतई आराम करे। अब बैठे, खाओ, सुताओ का? काम नहीं करना है तो का करना है? खवई पियई सुतई आराम करे, इहाँ घूमना, इहाँ फिरना है। एक हफ्ता बाद बाहरी धरत है। एक हफ्ता बाद। अब मैं यहाँ गे हाँ, तो गिन के 6 दिन बाद रहे, अब मैं जाहूँ तो भैया नहीं लेगा। मैं एक झन जाहूँ, मैं नहीं लेगा मेरा तो। जल्दी जल्दी चल। ए, चल बस, एक संग गे तो बस, घर चल, घर चल, घर चल। मैं एक झन घर जाहूँ। अब जाहूँ, अपने घर में रहूँ। तो हिसाब से तो शादी नहीं करना रही। घूमते साले ला आराम से। कैसे संगवारी? आराम के साथ 6 दिन तो कम लगथे का? अउ के दिन, 5 दिन या 4 दिन, वो कहाँ 6 दिन घूम डरे? 8 दिन, 2 दिन एक्स्ट्रा, 2 दिन में कैसे होही? तू अभी रेंग जा। नया साल में जाओ का? जा, पिकनिक समझ के। ठीक है संगवारी, तो चलो, ओकर में सन हांसी ठिठोली चलत रथे, तो कुछ कुछ काम करथन एला। तो संगवारी हो, मोर जो गार्डनिंग वाला काम रिहिस वो हो चुके संपन्न, और थोड़ा थोड़ा पानी बस डालना है। और ये दे, कुछ ऐसे टाइप के कटिंग कर दे हों पूरा। अब एमे से नया पत्ता निकलना चाहिए, ऐसे कुछ सोचे हों। और कुछ कुछ मिर्ची के पेड़ लगा दे हों ये दे, और ये तो खैर लगे हुए हे। ठीक है संगवारी हो, कुछ गार्डनिंग करे हों। और ये वाला जो है, ये का हरे, कमेंट में बताहू संगवारी हो, ठीक है। और मैं नेक्स्ट टाइम बताहूँ ये का हरे। और ये बहुत ही प्यारा है, देख सकते हो, ये दे, ये का चीज़ के हरे, ये दे, ठीक है, बताना का हरे तेला। ओकर बाद नेक्स्ट टाइम बताहूँ मैं का हरे तेला। जेन जेन जानत हो अउ पहचानत हो, बताहू का चीज़ के हरे, ठीक है। जो कि ये वाला गमला में लगे रहिस हे और ये 2 साल के फल है, 2 साल के बाद एला निकाले हों तो कुछ अतकी हे, ये दे बस, ठीक है। तो चलो आज के काम धाम संपन्न होइस, चलो नीचे चलथन संगवारी हो, ठीक है। तो संगवारी हो, मैं हो गए हूँ एकदम फ्रेश और अभी बजत हे वही करीबन 3 बजत हे और अभी मोला जाना है अमलेसर। अमलेसर आधार कार्ड मन ला कुछ लिंक करवाए बर, काबर कि ओला दे रहे हों और 8-10 दिन हो गए, अभी तक कुछ होए नहीं है। और अमलेसर के बाद मोला जाना है संगवारी हो रायपुरा। रायपुरा का चीज़ बर जाना है, ये भूसी लाए बर, भूसी भी खतम हो चुके, तो गौटनिन जी बोरी तैयार करत हे, ठीक है। तो वही तरफ से भूसी लाथन। तो चलो संगवारी हो चलथन। और आज नया साल के पहला दिन है, तो एती ले शॉर्टकट जाहूँ महादेव घाट से, ऐसे अमलेसर, अमलेसर से रायपुरा। तो आज 1 जनवरी है, तो महादेव घाट भी आज फुल होही, सब टूरिस्ट मन आए होही बढ़िया एंजॉय करेला नया साल के। तो हमू मन एंजॉय करत करत जाथन अउ आथन। तो चलो संगवारी हो, अमलेसर के लिए निकलथन, ठीक है। आधार कार्ड वाला ला दे रहे हों बनवाए बर, तो बने हे कि नहीं बने हे देखथन, ठीक है संगवारी। तो चलो, किसे हो? हाँ। संगवारी हो, महादेव घाट में ये देख पहुँच चुके हों और आज बहुत ही ज़्यादा टूरिस्ट आए लगत हे, काबर कि यहाँ से भीड़ लग चुके हे और वो वहाँ दे हे प्रभु जी के मंदिर। तो चलो आगे चलथन। आज बहुत ज़्यादा ही भीड़ है संगवारी हो। अरे पूरा ट्रैफिक, ट्रैफिक, ट्रैफिक। नवा साल के बाबा जी हाटकेश्वर नाथ के दर्शन के लिए आए हैं और ये रहा बाबा जी का मंदिर। जय सतनाम। चौक में इतना भीड़ संगवारी हो, और एती है महादेव घाट मंदिर, लेकिन हम मन जाबो सीधा। बहुत ही भीड़ है। तो संगवारी हो, मैं महादेव घाट से आगे आ चुके हूँ और ये रहा पाटन 25 किलोमीटर, भिलाई 23 किलोमीटर। तो पाटन रोड में आ चुके हूँ। काबर यहाँ पे कतक भीड़ है और दादरी बहुत भीड़ है संगवारी हो। आज बहुत ज़्यादा ही टूरिस्ट आए हैं, सब टूरिस्ट घूमे बर ही आए हैं महादेव घाट मंदिर बाबा जी के दरबार में। चलो, और फिर झूला वगैरह लगे, सब चीज़ बढ़िया सुघर ढंग से। और ये रहा नदी के नज़ारा, बढ़िया। तो चलो, थोड़ा सा रुक के हमन आनंद लेथन नौका वौका मन के। देख के सजे बढ़िया, बहुत ही प्यारा से। और ये रहा हमर महादेव घाट नंदिया, बहुत सारा खूबसूरत खूबसूरत से नाव भी चलत हे, ठीक है। और वो रहा लक्ष्मण झूला, बढ़िया। तो चलो हमन आगे बढ़थन। हो रे, हो रे, हो रे, हो। हाँ, ऐसा बहुत ही खूबसूरत, बढ़िया, ठीक। तो चलो संगवारी हो, चलथन आगे, ठीक है, सीधा अमलेसर में मिलबो फिर। संगवारी हो, ये रहा ग्राम पंचायत अमलेसर सामुदायिक पारिवारिक, यहीं आए रहे हों संगवारी हो, लेकिन मोर किस्मत खराब है, काबर कि बंद है आधार कार्ड के, आधार सेवा केंद्र ह। लगथे आज सरकारी छुट्टी हो गई लगथे संगवारी हो, पूरा आना उन्हें आना व्यर्थ हो गया। चलो, आज कोई बात नहीं, दूसरा काम के लिए चलथन, है ना, काबर के तो बंद है। और बहुत ही खूबसूरत से नज़ारा है, टापो टाप तो रोड बन चुके हैं, ठीक है। तो चलो आगे थोड़ा से चलथन, बढ़िया। और ये रहा स्कूल, ग्रामीण अमलेसर के स्कूल, बढ़िया है, ठीक है। चलो, तो संगवारी हो, मैं अभी आ चुके हूँ रायपुरा दुकान और कुछ खरीदी करे बर, ठीक है। चलो, और ये रहा दुकान, जो बहुत सारा लकड़ी वकड़ी रखा ना संगवारी, वो वाला हरे, तो वहीं से खरीदना है मोला। तो चलो, फिलहाल तो रोड एक पार से ओ पार जा रही, लकड़ी, लकड़ी, लकड़ी पूरा भंडारा है संगवारी हो, यहीं से लेना है मोला, ठीक है। ये रहा बहुत सारा भूसी लकड़ी। तो संगवारी हो, घर पहुंच चुके हूँ, अभी आ हूँ और का बताएं, रोड इतना भीड़ चलत है, महादेव घाट के सेती बहुत ज़्यादा भीड़ चलत है। और आत आत तो नहीं बना हूँ, काबर कि एक हाथ से और एक हाथ से तो सामान पकड़े रहे हूँ। और गौटनिन जी थक के आज के पानी धर के आवत है ना, मच्छर मन है। तो महादेव घाट नहीं जाते तहु घूमे लो। बहुत भीड़, बहुत भीड़। मेला असन, वो मिठाई, दुनियादारी, झूला उला सब। बहुत भीड़ चला, मतलब टूरिस्ट वे बन गए, पता है। मैं रोडे से इसने जात जात बस देखे हूँ और थोड़ा से बना हूँ, कैसे संगवारी हो। और गौटनिन जी साफ सफाई में लग चुके हैं। हाय। तो संगवारी हो, अभी बजत हे शाम के 5:30 बज चुके हैं। और तो चलो ठीक है संगवारी हो, ये वाला वीडियो ला यहीं तक रखथन, काबर कि संगवारी थोड़ा देर बाद फिर से आरती भजन चालू हो जाही मंदिर के। तो का है, ज़्यादा वीडियो नहीं बना सकूँ, काबर कि सुबह, अभी शाम को थोड़ा देर बाद प्रभु जी के मंदिर के भजन चालू हो जाही, ठीक है। तो चलो ठीक है संगवारी हो, ये वाला वीडियो ला अतकी देर तक रखथन। वीडियो कैसे लागिस कमेंट में बताना, बढ़िया लागिस तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। मिलथन संगवारी हो आप मन से फिर से एक नया वीडियो में, नया दिन, नया दिनचर्या के साथ। जब तक के लिए bye bye, good bye, bye bye संगवारी हो।